कोन हव जी सियान? आव जी सगा, बइठे, कोन गाँव के गा? जय श्री राम। कोन गाँव के गा सगा हो? टोला रथन गा। खेत गा, लड़का ही हरे, एकरे बर आ हन। बने थे लइका गा, का काम धाम करथे, परमेंट पानी का हे, बताहू ते हिसाब से भाई बात ल आगे बढ़ाबो। ए तो बइठे गा सामने में लड़का हे, इही ला पूछ। का काम धाम करथस गुड्डू, बताबे ते बनही गा। कंपनी में जाथों गा सियान, अउ 10,000 देथे तनखा। ये भाई मांस मछली चलथे तो नहीं चले, चल बता, ते हिसाब से बताबो जी, हमू ना देख के पूछबो चार झन ल अउ। गा दारू वारू तो नहीं पियों मैं, हाँ। अउ मांस मछली वो कभी कभार चल जाथे। गा बाबू, सबे ल ते मन पूछत हवे, अपन टुरी ल ते मन निकालेच नहीं गा, गाना गा ते अपन निकाले बर। अरे मैं गोठात रे सगा, तोर बेटी ला तको निकाल। ओ अपनी हो गोबर ओबर बिजल के अभी अपन दाई सन में। बाबू, मैं ह ना लड़की के फोटो ल ना देख डरे हावों, ते ह ना अभी हव कही देन गा, हव कही दे। हमर तले तो रिश्ता फिक्स हे भाई, अब तुहर तले। हमो डाले फिक्स हे सगा हो। त एकरे खुशी में फेर हो जाई। अब सारा दारू, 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 दारू।